एक ने मारी एक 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 ने मारी एक ए हो बा उठै ना उठै। ए एक बड़की माय छोड़ दही। तकबे तो तकबे के नहीं। एक बड़की माय। ओ बा मर जेतै। नहीं मारी ने तो ठंडा में कठर जेतो। कठर जता है एकरा रहे रहे के के भाग हमरा घर से भाग भाग एक से के गेलही गे। एक ने मारी हे बा जाइ छी मर केने गे। एक एक बुढ़िया एक एक छै रे। मर गेलो हेबे। आगे बड़की छुबि ले रुक ओनाही कोनो ए गे है नहीं है नहीं बड़की में है नहीं आना आय रे बा कते गेले गे देखी ने गे गे नहीं आने गे। आगे लाइन चुपका बिजली में सटल गेलो। पकड़ ने गे पकड़ी ने गे। मरिए गे जेबो। हाँ तो तोरा के कहे छौ बचे ले मर के न देखी जो। ने गे देखी ने गे। मरिए जेबो गे बड़की। आगे मारा की गे माँ। गे एक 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 अरे बा क्यों न कर छी पागल भा गेली गे। क्या ए हो कर बा गे। एक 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 बुढ़िया एक एक। हे रे कोढ़िया तू क्या बाप बाप करे छी तोहर कुछो जाइ छौ। अरे हो बा भला के दुनिया में चमक के छियै मर जेतौ लेन चुप के देखे जे तोरा के बाप बाप करे। गे एने आ। My हे गे। माहे गे जान बचतै बचबै घर में नौकरी करबै गे माँ। एक my गे। My हे गे जान बचतै बचबै घर में नौकरी करबै गे माँ। हे गे मैयो। मैयो हमें न गे तोहर नौकरी करबे करबो गे माँ। My गे जान बचतै दोसर घर भाग के जयबो गे माँ। हे हे ए गे तोरा हको दै छियौ। मारबो करबी। नहीं मारबो एने आ। नहीं मारबी तो पहले हमरा my कहतू। आप की करबे कर ई हमर my छियै। हे गे हे गे my. बड़का बाबू हेबो नहि गेलो यो। हे गे एने आ ने हे गे। हे गे बड़की my. मारबी ने ने। नहीं मारबो एने आ। एने आ ने। मारबी तू। हे गे एते आ ने। आगे कतऽ छै भिक्षा के भिक्षा जोगी जी कतऽ रहे गे। बड़की my. हाँ। जोगी के सूरत जे लागे रहो बड़की my. आपके सहिए कहै छौ देखे में बहुत सुंदर रहे तें ई लहा लोटै रहो। आगे तोरा वही ले भेजलियौ रहे। आगे आगे बड़की माँ। आगे जोगी के सूरतिया। आपके कभी गे। दिल जीत लेलको। जीते दही एगे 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 बुढ़िया उल्टे जन्म ले। अरे क्या तो ना करे छी रे। आब रही ने दिल त जीतलको कहीं तोरो त नहीं जीत ललको। आब एकरा समझाबी ने तू समझा बाप हो करे। हमरा नहीं कह सकै छी तू ही त करी जे तोरा हम कहल जाइ छौ एबे सुनही ने की कहै छौ। जीतिए ललको गे बड़की माँ। आगे बड़की गे माँ। जोगी के सुरतिया दिल जीत लेलकई। जीतिए ए आगे क्या तू ना करे छी तू नहीं सुधरबी ले ले आय तू उठली उठा से उठली ले ने पहले आगे जोगी जी कतऽ रहे दुआर पर छो बड़की माँ जल्दी से जो नहीं तो चल जेतो की कहलकौ तोरा कहलकौ की कल के चश्मा वाले के हाथ से निकल अच्छा ठीक छै तू हमरा भिक्षा दऽ के आबे दे तब तोरा ये सरियाबै छियौ हमहू जेबो बड़की माँ चल ने जेबही ना जल्दी से जो नहीं तो जोगी बाबा दोसर दरवाजा चल जेतो की कहली जल्दी से जो हे श्रोता समाज जोगी जी के भिक्षा दे ले भेजलियै सोलखी के लेकिन जोगी जी के भिक्षा नहीं देलकै ठीक छै चल के देखै छियै कि जोगी जी भिक्षा लेलकै किया नहि बुढ़िया के चललै ने आज दिन चललै नहीं मार रनिया अपना दुआ आयने बुढ़िया गे चललै ने आजू दिन चललै नहे मरनिया अपनो दुआ रहने बुढ़िया के चललै ने अजु दिन चललै नहीं मार रनिया अपना दुआ आयने बुढ़िया गे चललै ने आजू दिन चललै नहे मरनिया अपनो दुआ रहने आज करत नाना के मैया जुमलै ने अजु दिन जुमलै नहीं मार रहिया अपना दुआ कइना। बुढ़िया के जुमलै ने आजू दिन जुमलै नहे मरनिया अपनो दुआ रहने बुढ़िया जुमलै ने अजु दिन जुमलै नहीं मार रहिया अपना दुआ ए जोगी जी हाँ माता जी भिक्षा क्या नहीं लेलहो बेटा हे माता जी हाँ बाबू अपने के दरवाजा पर एक सुबह से राम राम के नारा लगेंगे माता जी माता जी अपने सुनै छियै कि नहि सुनै छियै माता जी हाँ बेटा आहा सुनै छियै माता जी हम कहलहुँ अहाँके दरवाजा पर हम राम राम के नारा लगेलिए अहाँ बाल बच्चा के लऽ कऽ भिक्षा भेज देलिए माता जी जोगी जी हाँ हाँ आए 12 बरस के बीच में बेटा हम दरवाजा पर नहीं जाए छी बाबू जते भी कोई भीख भिखार आबैये कोई जोगी महात्मा आबैये सबके भिक्षा हमर सलखी नौरी दैये बेटा लेकिन तू कौन जोगी छियो जे भिक्षा नहीं लेल हो हे माता जी हाँ बाबू भिक्षा तो हम भी ला सके रहिए माता जी लेकिन हम भिक्षा नहीं लेलिए एक बात जानै छियै माता जी बोलो ने बेटा हे माता जी अपने तो खुद 80 साल के छियै अहाँके हमरा की समझाबै पड़तै माता जी हाँ बोलो ने बेटा लेकिन एक बात कहै छी माता जी अहाँ बच्चा के हाल जकर विवाह शादी नहीं भेल रहै छै, ओ भिक्षा दै के योग होइ छै कि नहि होइ छै माताजी अपने कहियो। जोगी जी। हाँ हाँ। तू असली जोगी छो। हे माताजी। असली जोगी छियै तू, एकरा भीख दही। माताजी। हाँ बोलो ने। हम असली जोगी छियै कि नकली जोगी छियै अहाँ तऽ देख सकै छियै कि हम जोगी छियै। जोगी जी। हाँ हाँ। तू हमरा हाथ से भिक्षा ले के लायक नहीं छो बेटा, लेकिन तू हंठ कहने छो कि घर के मालकिनी से भिक्षा लेबो। हाँ माताजी। एक बात कह दै छै जोगी जी। हाँ हाँ। हे हो तोर साना के राखै न जोगिया। हमरो जे बेटा हो रहै। नाम लागई हो ज्योति हो भक्त भक्तरा। हे हे। माताजी। हाँ बेटा। अपने जे कहलिए तोरे सन के बेटा लागे रहे हमरो घर में। हे माताजी। हाँ बाबू। अपने के घर में हमरे सन के बेटा रहता, अहाँ के बेटा गेल कत माताजी? जोगी जी। हाँ माताजी। तू हमरा दरवाजा पर हो बेटा। आहा। तू भिक्षा ले ले दोसर दरवाजा चल जा। तू हमरा ये बात कथी ले पूछे छो कि तोहर बेटा कतऽ गेलो? हे माताजी। हाँ बाबू। अहाँ के पूछलू तऽ कोनो बात की छियै माताजी? जोगी जी। हाँ हाँ। अगर बेटा के बारे में कोई पूछे आहा। तो मन है संसार में हे भगवान जे दुख हमरा दिल हो संसार में केकरो नहीं दी हो मालिक। हे माताजी। हाँ जोगी जी। एहन कोन भारी विपत्ति अहाँ के पड़ि गेल जे गोपीपुर में एते कानि के कहै छी माताजी? हे हो बेटा के का नाना जोगिया बनली आई पा गलनी हो हमाहू। बन गेली आई हो गोपी हो सागरा मगा गलयेरा। गैया के पूता के मैया अनेका पारा कारा के होइया। होइया मैया के दुनिया संसार में हो। आए हे। जोगी जी। हे माताजी। एक बात कहै छी बेटा। हाँ माताजी जरूर कहियो, अहाँ दूगो बात कहियो, अहाँ के दरवाजा पर हम आयल छी। हमर बेटा धर्मराज बाबा के पंजियार दिए बाबू। हे माताजी। हाँ बेटा। ऐ दुनिया संसार में सुख और दुख आदमी के न हेतै तू मनुष्य मनुष्य नहीं छियै माताजी। बेटा। हाँ। ऐ धर्मराज बाबा के पंजियार दिए हमर बेटा। हे हो तनी अटा चुक में हो चुका लई। जय हो जय हो। हे हो तनी अटा चुक में चुका लई। बेटा गेलै हो के नुनिया बहाना ये हो बात। आओ जोगी जी। हाँ माता जी। जवान बेटा घर से बहरा गेले बाबू। धर्मनाथ बाबा कंचन कया तोड़ के कोढ़िया कया बना दिलकै मालिक। एक कोढ़ियो बयस पर बेटा के बनकेली के भेज दिलकै मालिक। बेटा। हाँ माता जी। एक बात कहै छी बेटा। हाँ हाँ। लेकिन एक बात कहै छी, अहाँ लागै छी हमरे बेटा रहे। हे माता जी। हाँ जोगी जी। अय दुनिया संसार में गाय के पूत माय के पूत एक पर एक छे माता जी। भए सकै छे हमरे सन के अहाँ के बेटा घर में या अहाँ के विपद के घड़ी में अहाँ के दिमाग के सोच निकल गेल माता जी। बेटा। हाँ। तू हमर बेटा नहीं छियो। हे माता जी, हम जोगी फकीर छे, अहाँ के बेटा नहीं छिए माता जी। नहीं बेटा, तू लागै छो हमरे बेटा रहे। हे माता जी, अपने के बेटा नहीं देखलिए बहुत दिन से, तें अहाँ के हमरा देख के कहै छिए बेटा छिए। अगर अहाँ के बेटा रहते दुनिया संसार में तो नहीं कहते अपना माय के कि हमर माय छिए। बेटा। हाँ हाँ। झूठ नहीं बोलियो, हमरा से छल नहीं करियो। लागै छो तू हमरे बेटा रहे। माता जी। हाँ बाबू। अपने ई बात मत बोलियो कि हम लागै छिए अहें के बेटा छिए, लेकिन ए दुनिया संसार में कहलू ने गाय के पूत माय के पूत एक पे एक छे। हमरे सब के बेटा अहों के घर में या तो माता जी अहाँ के बेटा कते गेल या की भए गेल या अहाँ तऽ कहबे करलिए ने। बेटा। हाँ हाँ। ठीक छे बाबू, अगर तू हमर बेटा नहीं छो, आइ यदि हमर बेटा हमरा घर पर रहतिए आहा। तो सतीला गतिया न जोगिया। कोट पुराना करिया कहाना हूँ। जतिया बेटा हो तो साथी होला लगा हे माता जी। उसी माना से बिहान मैया जोगिया के भीखा दी है। किया है मैया है। जोगी चैता दोसरा के दुआ चले हो। हे माता जी। हाँ बेटा। अपने के दरवाजा पर बहुत विलम्ब भए गेलै माता जी। अपने भिक्षा दियो, हम दोसर दरवाजा जेबै माता जी। ठीक छे बेटा, अपने भिक्षा ले ले तैयार भए जाओ बाबू। ठीक छे माता जी, अपने भिक्षा दियो। सोन बाबा धन हो।